मतलब कवियां रो जो उक्ति वैचित्र्य है, वो भी बड़ो अद्भुत है और कल्पना बड़ी अद्भुत है और जो जोड़ कला वो भी अद्भुत है। एक सहेली दूसरी सहेली रा भेंटा हुया, तो वे आपरे नाक में पहरण वाली नथ ने यां ऊंची नीची करे, भई म्हारे नथ है पहरण ने। दूजोड़ी रे बेचारी नथ ही नहीं, वे दिन थोड़ा पड़त रहा था, वो दिन उठत रहा था। वो कह्यो, कई पड़ोसण बापड़ी नाक हलावे नथ, की विलियां मो कंथड़े हेम दियो परहथ। कि अरे बापड़ी पड़ोसण, तू कई नाक ने आगो पाछो कर रही। म्हारे पति तो कोई मणबंद होनो दूजा ने बांटियो। दूजोड़ो केवे कि काई पड़ोसण बापड़ी थोड़े ये द्रब मिजाज। अरे के के विलियां कंथड़े हीरा लदी। दूजोड़ी केवे, काई पड़ोसण बापड़ी थोड़े ये द्रब मिजाज, के के विलियां कंथड़े हीरा भरी जहाज।